बाखंया नां नागया वरदान। बाखं थथे दु। छगू देशय् छम्ह ज्यापु दाजुया छख्वाः बुँ दु। वं उगु बुँइ वा पिनातल, वा सयाः नं वल। वा सयाः वःलिसे पिवाः च्वं वनेमाल, मखुसा सा द्वहंनं नइगु भय दु, खुयाः यंकीगु नं भय दु। अथे धकाः व बरोबर न्हिं न्हिं वनाः अन पिवाः च्वनाच्वनी। अले कलाःम्ह न्हिनय्‌सिइ नयेत दुरु ज्वनाः च्वने, अन दुरु तयाः थकी। वं दुरु त्वने धुंकाः अले हानं थःगु यायेमाःगु ज्या यानाच्वनी। छन्हु कलाःम्ह दुरु तयाः थकूगु नाग च्वनाच्वंगु प्वालय् न्ह्यःने तयाः थकूगु जुयाच्वन। नागया दुरु त्वने दत धकाः लय्‌लय् तयाः दुरु सुचुक त्वन। अले थ्व दुरु तयाः थकूम्ह सु जुइ धकाः उखें थुखें म्वात्तुमाः जुल। अले वइत वरदान बीगु धकाः नं मतिइ तल। ज्यापु दाजुया ज्या यायां नये पितिनाः दुरु त्वनेमाल धकाः स्वःबलय् दुरु छतिं मरु। अले व ज्यापु दाजु चाहिँ नि, "ओहो, जिगु दुरु सुनां त्वनातल थ्व?" धकाः हाल। "जिं त्वनागु खः, छंगु दुरु जिं त्वने धुन। आः छन्त जिं वरदान बीगु इच्छा जुल, छं छु फ्वनेगु बिचाः दु?" धकाः नागं न्यन। "छु वरदान फ्वने? बरु जिं कमाय् यानातयागु दक्व शहरय् लायेमा, थ्व हे वरदान फ्वने" धकाः ज्यापु दाजुं धाल। "तथास्तु, शहरय् लानाच्वंगु दु" धकाः नागं धयाः वन। थुखे ज्यापु दाजुया छेँय् वयाः थःगु धुकुतिइ च्वंगु लुँया तिसा दक्व छम्ह लुकंमिथाय् यंकाः गालय् याके बिल। लुँया तिसा जम्मा छपाँय् यानाः ज्यापु दाजुयात तुं बिल। ज्यापुया जहान परिवारपिं सकलें अजू चायाच्वन। अय्‌सां ज्यापु दाजुं इमित जूगु घटना छुं नं मकं। "हालिमते छिपिं, सुम्क च्वँ छिपिं" धकाः ज्यापुं हकल। लुँ छपाँय् जुसेंलि ज्यापुं व हे लुँ ज्वनाः वनाः तःधंगु खुसिइ वनाः वां छ्वये यंकल। थः सुम्क छेँय् वयाः छुं मजू थें यानाः सदां थें माःगु ज्या यानाच्वन। वं वां छ्वया थकूगु लुपाँय् संयोगं व हे खुसिइ च्वंम्ह तःधिकःम्ह न्यां नुनातल। संयोग अन गामय् च्वंपिं प्यम्ह न्याम्ह द्यःलात खुसिइ न्या लानाच्वंबलय् व हे लुपाँय् नुनातःम्ह न्या लाना हल। "ओहो, थ्व तःधिकःम्ह न्या ला व हे ज्यापु दाजुयात बी यंके माल" धकाः मतिइ तयाः वइथाय् हयाः बी हल। व ज्यापु दाजुं न्या कयाः छेँय् "का, थौं न्या तरकारी दय्‌कि" धकाः न्या सफा याके बिल। न्या सफा यानाच्वंबलय् लुपाँय् न्याया भ्वरिं पिहां वल। सकलें जहान परिवार अजू चायाः लुपाँय् हयाः व हे ज्यापुं नागयाथाय् क्यने हल। "का स्व, नागं धाःगु वचन सत्य जुल, थुकिया रहस्य जिं कने।" ज्यापुं न्हापांनिसें जूगु वृत्तान्त खँ सकसितं ध्वाथुइक कनाबिल। सकसियां सत्ययागु कमाइ धइगु सार दु धइगु खँय् मनं तुन। ज्यापु दाजुं हाकनं व हे लुपाँय्‌यागु तिसा तुं दय्‌काबिल। उलिचे बाखं थुलि।